हरिदास के अपने दोषी नहीं ठहराबियो गुरुदेव। कोई छल नहीं है, कोई प्रपंच नहीं है गुरुदेव। पूछत अपना सती हरिणिया की कि कोनो चीज चोराइयो के रख लकै। ठीक छे गुरुदेव, पूछ ले छी महाराज। हरिणिया अपने कुछ लागल छे चोरा के रख लेलिए ये। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। चोरा के तो सही में राख। हरिणिया, गुरु महाराज कहिए हरिणिया कोई चीज चोरा के रख लेल के हरिदास, एहि लेल मधुमांस नहीं सिझैये। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। हम सोचलिए कि स्वामी हाँ। बेटा एहि संसार से चलि गेल। हाँ हरिणिया। स्वामीनाथ, छाती में बेटा के याद सैन मारे। हाँ। सोचलिए कुछ दिन बेटा के मुंडी चोरा के राख ले। हरिणिया, बड़ा आपने जुल्म कर लिए। गुरु महाराज जाने है कि हरिणिया कोई न कोई चीज चोरा लेलकै है। हरिणिया, ठीक छे, हम गुरु महाराज के कह दे छे कि सही में अपने बाबा बोल रहिए कि कोई चीज राख लेलकै हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी, सोचलिए बेटा के मुंडी देख के कुछ दिन धीरज बांध। हरिणिया, भारी अंचित कह दिल हो महाराज। हाँ हरि सेवक। अपने सत कहलिए गुरुदेव, हरिणिया हमर जरूर चोरा लेलके रहे हरि बाबा। ए हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधुमांस ने सिजता। गुरुदेव, अपने क्षमा कर दियो महाराज। संत के हृदय बड़ा दयालु हुई है गुरुदेव। हरि सेवक। हाँ महाराज। मधुमांस तभे सिजता कि जे तोहर सती हरिणिया चोरा के रख लकर है, हाँ गुरुदेव। उखली में चूर कर और मधुमांस में मिले भ, तभे तोहर मधुमांस सिजता। ठीक छे गुरुदेव, अपने के जे आदेश हेतै करे के लिए हरिदास तैयार छे गुरुदेव। और सुन ला हरि सेवक। हाँ महाराज। मुंडी चूरा घरी हाँ। अगर एक बूंद आंसू गिर जेता, तोहर मधुमांस नहीं सिजता। ठीक छे परमपिता, अपने के आदेश के मुताबिक हरिदास चलते गुरुदेव। आंख से आंसू नहीं गिरते परमात्मा। ठीक छे हरि सेवक, जल्दी करो। ठीक छे गुरुदेव। हरिणिया, अपने जे मुंडी चोरा के रखलिए हरिणिया, ओकरा उखड़ी में कूट के मधुमांस में मिला दियो, तभी मधुमांस सिजते, नहीं तो मधुमांस नहीं सिजते हरिणिया। और बेटा के मुंडी कूटे के बाद अपने आंख से आंसू नहीं बहेबे। स्वामी। हाँ हरिणिया। सोचा लल सा स्वामी। हाँ हरिणिया। जे करता सागरे छे कि उखड़ी से माट भेजबे स्वामीनाथ। हाँ हरिणिया। खेना बैठा के सिर कुटबै स्वामी। हरिणिया, फिर तू काने छो हो। अगर कुटे कला काल हो तो गुरु महाराज अपना दरवाजा से चल जेतो। हरिणिया, तोरा बार बार समझाबै छो, तू समझै नहीं छो हरिणिया। हरिणिया, जब गुरु महाराज अपना दरवाजा से विदा भा जेते, तब जते काने कहते संसार में पागल के तरह भटक की हो। हरिणिया, तब तू नहीं कान हो। अगर काने छो तो हरिदास के सत चल जेते हरिणिया। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। किया मोर लिखलकै हरिनिया। विधत है विधाता लिखलकै, के न मेटाबै है दुनिया ये जान संसार में। स्वामी। हाँ हरिनिया। हे हे हरिनिया। हाँ स्वामी। उखड़ी नहीं है हरिनिया, ई खल में कूट के मिला दियो। स्वामी, ए गांव में उखड़ी नहीं है। हाँ हरिनिया, जाल में देलकई आई है बापा, विधना है या पाना हरिनिया। विधना है या पाना दुलरिया। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। हे स्वामी। हाँ। की करबै स्वामी, उखली नहीं छै तऽ जाओ बाबा के उ जे मिक्सचर मशीन लाबि के देलकै, ओहिमे अटतै मुरी स्वामी? जेना होइ छै तेना कए दियौ, जल्दी सुना करू हरिनिया। स्वामी, जाइयो बाबा के कहि देब, कुटि के दए देलकै। ठीक छै हरिनिया। तैयो मधुमांस नहीं सीझ रहल ये। ठीक छै हरिनिया। बाबा, बाबा। हाँ हरि सेवक। मधुमांस के बाबा, अपने जे कहलिए मुंडी कूट के मधुमांस में मिला दिलिए सरकार। हाँ। बाबा, फिर भी मांस नहीं सिझैये गुरुदेव। की बोला, मधुमांस नहीं सिझला? नहीं महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधुमांस होना नहीं सिझता हरि सेवक। महाराज, आप अपने की कहले चाहे छियै गुरुदेव? देखा हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर मधुमांस तब सिझता कि तू अपना सती हरिनिया के दहिना पैर चूल्हा में लगब। ए। हाँ। और तू दहिना हाथ से मधुमांस के लार, तभे मधुमांस सिझता। ठीक छै गुरुदेव, अपने के जे आदेश हेतै करे ले हरिदास तैयार छै महाराज। जल्दी कर हरि सेवक, बहुत बहुत जल्दी भए जेतै गुरुदेव। हरिनिया, अपने जल्दी करियो। हे हे हरिनिया, गुरु महाराज कहलकै, हे हरिदास, हरिनिया के दहिना टांग लगा दियो, अपने दहिना हाथ से लाड़ियो, मधुमान सिझ जेते हरिनिया। स्वामीनाथ। हाँ। जल्दी करो हरिनिया। सात केरा का रनमान स्वामी आई, बारी बारी का जाना है होइया ये। होइया स्वामीनाथ, पटना है सानना जगा रहे। सात के है का राना है सामीना, बार बार गई जाना है होई छई, बार बार गई जाना है होई छई, किया। हई छै सामी है पाटन नगर में हो राम। जान मोरा जैतै हरिनिया। स्वामी। हाँ हरिनिया। अहाँ बाबा से बात करियो स्वामी। ठीक छै हरिनिया। जो बेटा है संसार से चल गए स्वामी, ठीक छै, पैर लगा के चूल्हा में झेल जेबै स्वामीनाथ। ठीक छै, जल्दी लगा दियो हरिनिया। कोनो जन्म के चूक स्वामी, अरे जन्म में। हाँ हरिनिया, बात सही कही छहो। एक सत के कारण स्वामी राजा हरिश्चंद्र जी डोम भेल। ठीक कही छो हरिनिया, जल्दी करो हरिनिया। ठीक छै, अहाँ बाबा से बात करियो स्वामी। ठीक छै हरिनिया। सत के का गणमाय गुरु जी, बार बार गई जनिया हो गई छई। आहा। बार बार गई जन्मा हो गुरु जी, ऐ छै गुरु जी हो हरिया हो सेवा हजुदीना। ए, हाँ महाराज। हरि सेवक। हाँ गुरुदेव। आब लागे छै तू भोजन नहीं करे सकबो हरि महाराज, सेवक। अब अपने के तनिएटा समय में भोजन करा देबै गुरुदेव। अब अपने गुस्सा नहीं होबियो बाबा। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। बहुत विलम्ब कर रहल छै हरि सेवक। बाबा, संत के हृदय बड़ा कोमल होइए बाबा। हे यो बाबा, कहलखिन गोस्वामी जी रामचरित मानस में लिखलखिन है कि संत सरोवर गंग जले ताही पखार बयन सो दहिया नित निर्मल भयो ए हो साधु के सत्संग। बहुत ठीक कहलो। महाराज, संत के हृदय बड़ा सरल है, बड़ा कोमल होइए बाबा। अपने गोसा ने होबिए बाबा। अपने के तनिटा समय में हरिदास भोजन करा देते गुरुदेव। बहुत जल्दी भोजन करा देवे बाबा। तब तक अरे हरिदास के टुटली मरैया में आराम करियो बाबा। ठीक छै हरि सेवक। ठीक छै गुरुदेव। अपने भोजन की सामग्री बहुत जल्दी तैयारी भए जेतै गुरुदेव। विलम्ब न करी हरि सेवक, जल्दी करा। ठीक छै महाराज। हे हो अपना होली खलका रखती यही दोनों हाथ बटबे हो कारत हो लिखला हो प्रभु हो भागा भगवाना। अपना होली खलका रहती गई, दोनों हाथ से मेटा हो देती आई देते प्रभु जी हो दुनिया संसार में न हो। हो अपना ली खला रहती आई दोनों हाथा सा बचिए हो देती आई, दोनों हाथा सा अहो धर्मराज। एहन दुख किया हो दै सेवक देला हो धर्मराज। ओ धर्मराज, एहन विपत्तिया, एहन विपत्तिया केकरो न दिहो हो धर्मराज। अहो धर्मराज, एहन विपत्तिया केकर न दिया, नहीं ये दिया हो धर्मराज। अहो धर्मराज, एहन विपत्तिया दोसरो के देबो, नहिये सहतै हो गुरुजी। अहो ठाकुर जी, एक विपत्तिया रोहित कराई।